संगी हो, टीवी के दुनिया म अगर कोनो डस के हिट होइस हे, त वो हरे एकता कपूर के नागिन। का आप मन ला पता हे कि कलर्स चैनल म नागिन बन के कौन-कौन हीरोइन मन हमर दिल ला डस ले हे? आज हम देखबो सीजन 1 से लेके आने वाला सीजन 7 तक के पूरा चिट्ठा, अउ जानबो कि कौन हरे सबले बेस्ट नागिन। ये जाने ला पहली वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दव। सीजन 1 अउ 2, the original queen. शुरुआत होइस रिहिस मौनी रॉय से। सीजन 1 अउ 2 म शिवन्या बन के जे मौनी ह जो जादू चलाइस, तेकर कोनो तोड़ नइये। ओकर आंखी के इशारा अउ अर्जुन बिजलानी संग केमिस्ट्री, उफ, पूरा चाहने वाला मन ओकर दीवाना होगे रिहिस। सीजन 3, टीआरपी क्वीन। फेर आइस सीजन 3, जेहा सुरभि ज्योति बेला बन के आइस। संगवारी हो, बता देथंव कि ये सीजन ह सबले ज्यादा हिट रहिस हे। अनीता हसनानी विशाखा बन के अलग ही टशन दिखाइस, मतलब एकदम पैसा वसूल सीजन। सीजन 4, बोल्डनेस ओवरलोड। सीजन 4 म एंट्री मारिस हमर बोल्ड ब्यूटी निया शर्मा ह। वृंदा बन के निया ह अइसन बदला लीस कि दुश्मन मन के पसीना छूट गे। हालांकि ये सीजन कोरोना के नाम ले जल्दी खत्म होगे, फेर निया के लुक गजब रहिस। सीजन 5, आदि नागिन। सीजन 5 मा तो हद होगे। पहले हिना खान आइस, फिर सुरभि चंदना बानी बन के आइस। चील अउ नागिन के लव स्टोरी का कतका यूनिक रिहिस यार। सुरभि के साड़ी अउ स्टाइल ला देख के तो सब्बो टूरी मन कॉपी करे लग गे रिहिन। सीजन 6, बिग बॉस वाली नागिन। अभी हाल म खत्म होइस सीजन 6, जिहां बिग बॉस विनर तेजस्वी प्रकाश प्रथा बन के आइस। ये सीजन म तो नागिन ह पूरा देश ला बचा डारिस। तेजस्वी के मासूम चेहरा और खतरनाक रूप, गजब कॉम्बिनेशन रहिस। आने वाला सीजन 7। अब बात करथन सीजन 7 के। मार्केट म उड़ती खबर है कि प्रियंका चाहर चौधरी ह नवा नागिन बने के खबर रहिस, जेमा मोहर लगाते हुए एकता मैडम ह ओला मौका दे हे। आप मन ला का लगथे, का ओहर ये रोल म परफेक्ट रही? कमेंट म बताओ। येकर अलावा ये सब्बो नागिन मन म ले आप मन के फेवरेट कोन हरे? जल्दी जल्दी कमेंट करो अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय जोहार।